अरे गोड़ लागी हो ससुर जी। अरे जिया जिया कैसे इला का हाल बा? अरे हाल तो ठीके बा। हाँ का ठीक रही तर रहन पर ओइनी हो कैसे ही बताई। कैसे इला? ए ससुर जी देखो तारा गोड़वा पर मूड़ी पटकत नहीं। हाँ बड़ा दिन हो गइल हो आई जाड़ा बड़ी सतावता ये नहीं हो रहा बा कि हमरे मेहरुआ के विदाई कर दो। अरे भाई भाई है से न कमाए के बा न धमाए के बा लेकिन दुबरा के हमार काट हो गइल बा तू के विदाइए भागल जाता त जिंदगी भर घरवा में रखबा का हो। आ का करबा कमा धमा फिर जइबे करिया नहीं कह दो विदाइया कर दो। चला ठीक बा आपकी कह देते आने लेकिन लाइन ये तरह हुआ करबा त ना होई। हे काली माई हईसन ससुर के उठा ले जा हो काली माई। ए भैया लोग हमार ससुरा के हाल हईसन बा सुन कि ससुरा ससुरा तंग करे ससुरा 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 तारे ससुरा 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 तारे ससुरा आ मन करे एकर उखाड़ देहि पाखरा। ससुरा ससुरा तंग करे ससुरा मन करे एकर उखाड़ देही पखुरा। हमारा वाइफ के विदाई नहीं करे हर जाई हमार हाल जैसे कार्तिक के कुकुरा। ससुरा ससुरा तंग करे ससुरा। और रहुए हमार है प्रॉब्लम के सल्व करी। ए यमराज बाबा मुश्किल मिटाई दी। आ एकरा के आंसू बैतरनी हनाई दी। ए यमराज बाबा मुश्किल मिटाए दी एकरा के आंसू बैतरनी फनाई दी। कि जब ले जीही तब ले डाही कइल छोड़ी नाटी राही कसहू चल जाए बूट ला दे बबूरा। ससुरा ससुरा तंग करे ससुरा। लाजो हया होला कि बेटी बिया क दिन घर में रही एकरा लाजो हया नहीं के सब घोर के पी गइल बा। कैसे भैया डर बा न लाज हया एकरा समाज के। आनो करो भर माने ना अपना तो माद के।
डर बनला जे हया एकरा समाज के नौकर उभर माने ना अपना दामाद के तनी डाली जम के फांस एकर बंद हो जाए सांस जम दिया बारे आइब तोह के मथुरा ससुरा ससुरा करे बुढ़वा के डाल आज ले कौनो सवाद के हाल लाज भैया उहो ना कईनी जे होला कोहबर में कटता दिन प्रमोद गतरे गतर में उहो ना कईनी जे होला कोहबर में कटता दिन प्रमोद गतरे गतर में सहल जाता ना जुदाई एके हाली सलटाई अब कितना धरे सिंपल सबूरा ससुरा ससुरा तंग करे ससुरा मन करे एकर उखाड़ देही पखुरा ससुरा ससुरा तंग करे ससुरा लगा के लटक जाई।